ओम माथुर के दौरा के फौरन बाद बीजापुर म भाजपा ल लगिस बड़का झटका। भैरमगढ़ ब्लॉक अंतर्गत नेलसनार ले सक्रिय 10 भाजपाई मन कांग्रेस के थामिन दामन। विधायक विक्रम मंडावी ह पार्टी के दिलाइस सदस्यता। रायपुर के पंडित दीनदयाल उपाध्याय memorial Ayush and health mines university म बीएससी डायलिसिस टेक्नोलॉजी प्रथम वर्ष के 69 प्रतिशत छात्र ए दारी होइस फेल। खराब रिजल्ट ल लेके कॉलेज प्रबंधन ऊपर उठत हे सवाल। कांकेर के दत्तक केंद्र म नोनी के साथ मारपीट के वीडियो सोशल मीडिया म वायरल होवत ही मामला ल संज्ञान म लिहिस अधिकारी। कलेक्टर डॉक्टर प्रियंका शुक्ला ह आरोपी मैनेजर सीमा द्विवेदी के खिलाफ एफआईआर के दिहिस निर्देश। आरोपी महिला के जल्द हो सकत हे गिरफ्तारी। बलरामपुर चांदो थाना क्षेत्र के जंगल ले बेसकीमती इमारती लकड़ी के तस्करी के आइस मामला। तस्कर ह कटहल के नीचे लकड़ी म छुपा के ले जावत रहिस झारखंड। तलाशी के दौरान 20 लकड़ी के सिल्ली करे गइस बरामद। एक तस्कर ल पुलिस करिस गिरफ्तार, एक हे फरार। दुर्ग नगर निगम भिलाई के पूर्व पार्षद मनोज यादव के हार्ट अटैक ले होइस मौत। दिल के दौरा पड़त ही लाए गइस सुपेला अस्पताल। ऑक्सीजन सिलेंडर के व्यवस्था म लेट होए ले आक्रोशित भाई अउ समर्थक मन अस्पताल परिसर म करिन हंगामा। बेमेतरा के ग्राम छीतापार के सात बहिनिया मंदिर म स्थापित मूर्ति मन ल असामाजिक तत्व मन तालाब म करिस विसर्जित। ग्रामीण मन आक्रोश म आके अउ तंत्र मंत्र के नियत ले मूर्ति के करे हे विसर्जन। कई लोगन ये मामला म आरोपी मन ऊपर कड़ा कार्रवाई के करिस मांग। मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर केल्हारी के तिलोखन जंगल म होए अंधा कत्ल के सुलझिस गुत्थी। पुलिस ह आरोपी ल मध्य प्रदेश के जैतपुर ले करिस गिरफ्तार। महिला ले छुटकारा पाए बर आरोपी ह हत्या कर जंगल के बिही नाला म फेंक देहे रहिस महिला के शव। कोरबा पाली थाना क्षेत्र म ट्रैक्टर ट्राली के बीच दबे ले दू लोगन के होइस दर्दनाक मौत। उहें, एक ह कूद के बचाइस जान। अवैध रेत लेके लहुटत रहिन सब्बो। चढ़ाई के दौरान होइस हादसा। ट्राली के ऊपर खड़ा हो गे रहिस इंजन। छत्तीसगढ़ म भीषण गर्मी के बीच अंधड़ अउ बारिश के चेतावनी करे गइस जारी। मौसम विभाग ह प्रदेश के कुछ स्थान म 30 ले 40 किलोमीटर प्रति घंटा के रफ्तार ले हवा चले के जताए हे संभावना।